पावसाळी अधिवेशन 18 दिसांचे जावचे अशी मागणी बाणावलेचो आमदार वेंजी वेगसान केल्या। पावसाळी अधिवेशनात जी निधी बाणावले मतदारसंघाच्या उदरगती खातीर मागता ती निधी गोय सरकारान दिवची अशें वेंजी वेगसाचे म्हणणे। जावचे 18 दीस जावचे आणि 18 दीस डेट उलटी बोगले बोगले पावत म्हणून 8 दीस जायना जाल्यार पुरो हीच अपेक्षा करता। 18 दीस जावचे, इट इज अ गुड टायम। येस, 18 जावचे आणि वी आर गेटिंग रेडी। कित्याक गेले ते मनसुनाक गेले ते वर्साक जुनात जे एश्युरन्सीस दिल्ले ताका अजून पसून आमी फॉलोअप करता हे जुनात। आणि तेन्ना एसेंब्लीन हांवें म्हणलेलें की दीज एश्युरन्सीस आर ओन्ली फॉर एश्युरन्सीस, दे आर नॉट गोइंग टू बी फुलफिल्ड। आनी तशी गजाल जाल्ली आतां। तेच बजट last time not fulfilled, budget was underspent. This time also we are heading for another budget, so this budget is again not going to be spent. So we are only going to make sure that about maximum utilization of budget has to happen. And Benaulim constituency should get budget demand jaun galta mak epati zayach. Somehow or the other I am going to follow up over my demands, and we have to make sure that all my 7 villages of the constituency are going to get demands, whether it is from PWD, whether it is from WRT, whether it is from tourism, whether it is education. हे डिमांड्सा म्हाका बजटाचो शेअर जायोच मुगे कॉन्स्टिट्युएन्सी डेव्हलप करपाक, अँड दिस इज गोइंग टू बी माय सारको वर फुटिंगली आय एम गोइंग टू पुट अप दिस डिमांड्स फॉर माय कॉन्स्टिट्युएन्सी. So तुम्ही satisfied with days? With days, yes, what 18 days is good. More the better, but at least better for now if 18 days, as long as they don't reduce it further.